मते से बगीचार टे देखदेवे कौटी से बगीचाटा अच्छी ताहले मोर आउ दरकार हम ना 2-3 किलो 2टा नेबार बाबू पैसा दवाई पड़ो ना केमिति से पिलादिनर अभ्यास भी अच्छी पिजुड़ी चोरी करवा आउ ये ड्रागन फ्रूट चोरी कर अभ्यास से पुणी आउथरे कर जिते बड़े कॉलेज रे पाठ पढ़ा समय रे मु हल करुली धान बुणा काम हल काम करवा बिहुड़ा काम करवा एवं ये चाष काम करिबारे मोर अनुभूति एवं एक्सपीरियंस मध्य अच्छी जेहेतु चाषी परिवार मु आसी बापा चाष काम करती जदिओ सरकारी चाकरी थिला बापा पाखरे किंतु बापा जड़े चाषी आमर चाष जमी अच्छी चाषी परिवार रू आसी आउ मु चाष काम मोर बहुत अनुभूति भी अच्छी गोटे दिन मोर मन पड़ुछि यही भड़िया धू धू खरारे गोटे बिलरे धान बुणा हवा पूर्वर दोहला काम हला आगरे हल करने मते बापा कहले ये जेतिकी आम ये मंच अच्छी ये स्टेज अच्छी यही एते बड़ बिलटे छोट बलद आमर बड़ बलद रही था भल बड़ लंगल थाए किंतु से वर्ष जेहेतु जो कोठिया किंबा जो बगाड़िया कहती ताकू आम पाई पारले नहीं बापा तो काम किए कर चाष तो हम शेष बापा निजे चाष काम कले मते काम लगेदेले मुझे +2 पढ़ुली +2 +3 भितर यार काम करने पड़ो सका उठापी पड़ो चाष कम राति जमी खलारे धान अमल करने जो धान ये को पकईकरी से धान बड़ा काम हुए जो थे कि बलद ताकू चलेले से धान बाहर ये काम भी करने पड़े राति 3टार उठापी पड़ो पिला समय 3टा बेलू उठा केते कष्ट ये कथा मन पड़े भारी कष्ट भी लगे आज दिन में मत खुशी भी लगे जे जाओ मु चाष कम बापा मते सेते बड़े जोर जबरदस्ती काम लगे से धान बुणी देले एते बड़ बिलरे मु दोहला काम कर सारला परे समय हो गला सेते बेलको पाखापाखि 10:30 सकाळ मु जाइतिली 10टा बेले आसिले मो भौणी सी आसिकी भात नहीं आसिले खायापाई मत देवाई ठीक चाषी परी गोटे मुंडरे पगड़ी मरा होता बिल हिर भितर बसिकी जो भात जाइला ताकू खाइबा आ तापरे 5-10 मिनिट विश्राम नेला परे पुणी आउ थे हल करवा खरा बहुत धू धू होता है टेम्परेचर 40-41 डिग्री आउ बलद खरारे आउ चली पारे ना बड़ बड़ से जो कौन कहती टेका ये सब बाहर भितर ताकू चलवा बलद धीरे धीरे जावा ताकू बाड़ी की नेबा ये काम करने भितर मत बहुत कष्ट भी है आउ दिनर 2टा लगिगला मत सारिया अर्थात 2 थर हल करने पड़ा बापा धान बुणिकी पड़े गले घर को कहीं ना मुझे बिलर खमार को चारिया अनई देखिली कौ चाषी भाई पाखरे किए अच्छी कि बलद अच्छा कि कहीं ना समस्त चलीगले ये प्रकार अनुभूति चाष कम बापा मते नियोजित करते आज खुशी हूँ बापा को धन्यवाद दूसरी जे कृषि कार्य केते कठिन किंतु जदि इच्छा शक्ति अच्छी ताकू करिबारे कई अटकई पारिबे नहीं बापा तो चलीगले माँ तो नथिले एबे माउसी माँ जदि अच्छी से चाष काम करती किंतु आज भी चाष काम होउची मु विधायक है भी आज मुख्यमंत्री है भी एणु निश्चित भाव में आज मत ये केविजी मन पकईदे हल धरवाई मु भावुची जिते बड़े गाँ को जीवी निश्चित भाव धान बुणीबी आउ हल भी धरबी आउ ये काम मोर माँ को मध्य चाष काम टिके साहाय्य करी आज केविजी जड़े चाषी
ଚାଷ କାମ କରନ୍ତି। ସେ ତାଙ୍କର ଆମ୍ବ ଚାଷଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଆଉ କ'ଣ କ'ଣ ଚାଷ କରୁଛନ୍ତି। ଏଠି ଟିଭିରେ ଯେଉଁ ଆମେ ଦେଖୁଥିଲେ ସେ ନାଲି ଫଳ ଯେଉଁଟା କ'ଣ କୁହାଯାଏ, ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ କହୁଛନ୍ତି। ଆମର ପ୍ରମୁଖ ଶାସନ ସଚିବ ମନେ ପକାଇଦେଲେ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍। ଆଉ ଯେଉଁ ଫଟୋଟା ଏଠି ଦେଖିଲେ ସେଇଟା ବୋଧ ହୁଏ କେବିଜିଙ୍କର ତାଙ୍କ ବଗିଚାରୁ ଆସିଥିବାର ଫଟୋ। ଇଏ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ବିଷୟରେ ସେ କହୁଥିଲେ ବିଭିନ୍ନ ଫଳ ପନିପରିବା ବି ଆଜି ବିଦେଶକୁ ଆମର ରପ୍ତାନି ହେବା କାମ ଆରମ୍ଭ ହେଇଛି। ଯଦି ରପ୍ତାନି କାମ ବୃଦ୍ଧି ହୁଏ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ଚାଷୀକୂଳ ଆମର ଯେଉଁ ଆୟ ଦ୍ୱିଗୁଣ ହେବା କଥା ତାକୁ ଆମେ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା। ଇଏ କାମ କରିବା ପାଇଁ ଆଉ ଇଏ କାମକୁ ଦେଖାଇବା ପାଇଁ ବୋଧେ ଆଜି ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ର ପ୍ରଦର୍ଶନ ବି ଆଜି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କେବିଜି କରିଥିବେ। ତାଙ୍କର ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ସେ ଯେତିକି ଉତ୍ପାଦନ କରୁଛନ୍ତି ବାସ୍ତବିକ ଅତି ଉଚ୍ଚମାନର ହାଇ ଲେବୁଲ୍ର। ଆମକୁ ଏଥର ଖୁଆଇଥିଲେ ଦିନେ ବିଧାନସଭା ଚାଲିଥିବା ସମୟରେ ତାଙ୍କର କୃଷି ବିଭାଗର ଯେଉଁଦିନ ବଜେଟ୍ ଥିଲା ସେଦିନ ସେ ଆଣିକିରି ପୁରା ପହଞ୍ଚେଇଥିଲେ 2 କୁଇଣ୍ଟାଲ ଖଣ୍ଡେ ଏବଂ ଆମେ ମଧ୍ୟ ଖାଇଲୁ। ତାପରେ ଟିକେ କମେଣ୍ଟ ମାରିଦେଲୁ ଏ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ତ ବଢ଼ିଆ ହେଇଛି। ଆଉ ଏଟା ଆମ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ବି ଏ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍କୁ ଭାରି ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଯଦି ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ବି ଯଦି ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍କୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି ଯଦି କହିଦେଲେ ତାହେଲେ କେବିଜି ବୁଝିପାରନ୍ତି ଯେ ଏଇଟା ଘରକୁ ଯିବ ପ୍ୟାକେଟ୍ ହେଇକିରି। ସମସ୍ତ ବିଧାୟକମାନଙ୍କ ଘରକୁ ସେ ପଠାଇଦେଲେ 4-5ଟି କରିକି ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ମଧ୍ୟ ସମସ୍ତ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ମାନେ ଏ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ଚାଖିବା ଆଉ ଖାଇବା ଇଏ କାମ ବି ସେ କରିକି ଦେଲେ। ସେ ଏ ବର୍ଷ କହୁଛନ୍ତି ଆଉ ଫ୍ରିରେ ମିଳିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ଆଉ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ଆଉ ମୁଁ ଆଉ ଆଣିକି ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ମୁଁ ଖାଇବି ଏଇଟା ବି ମୁଁ ଚାହୁଁନାହିଁ। ମୁଁ ଚାହୁଁଛି ଯେମିତି ମାଛ କିଲେ 2 କିଲୋ ନ ନେଇକରି ଯଦି ପୋଖରୀଟା ଦେଖି ଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ଆଉ ମାଛ 2 କିଲୋ ମୋର ଦରକାର ହେବ ନାହିଁ। ଆପଣ ମୋତେ ଆଉ 2-3 କିଲୋ ଦେବା ଦରକାର ନାହିଁ। ମୋତେ ସେ ବଗିଚାଟା ଟିକେ ଦେଖେଇଦେବେ କୋଉଠି ସେ ବଗିଚାଟା ଅଛି, ତାହେଲେ ମୋର ଆଉ ଦରକାର ହେବ ନାହିଁ 2-3 କିଲୋ ଦୁଇଟା ନେବାର। ଆଉ ପଇସା ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। କେମିତି ସେ ପିଲାଦିନର ଅଭ୍ୟାସ ବି ଅଛି ପିଜୁଳି ଚୋରି କରିବା, ଆଉ ଇଏ ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ଚୋରି କରିବାର ଅଭ୍ୟାସଟା ସେଇଠି ପୁଣି ଆଉ ଥରେ କରାଯାଇପାରିବ। ତ ବାସ୍ତବିକ ଆଜି କେବିଜି ବି ଜଣେ ଉଦାହରଣ ପାଲଟିଛନ୍ତି ଆମ ପାଇଁ ଯେ ଆଜି ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ଆଉ କ'ଣ କରିଛନ୍ତି, ଷ୍ଟ୍ରବେରୀ କରୁଛନ୍ତି। ଡ୍ରାଗନ ଫ୍ରୁଟ୍ ଷ୍ଟ୍ରବେରୀ ଯେଉଁଟା ଉତ୍ପାଦନ ଆମ ଓଡ଼ିଶା ଜଳବାୟୁରେ ଅତ୍ୟଧିକ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଆଉ ସେ ଆଜି ତାକୁ ନିଜେ କରୁଛନ୍ତି।